भोजपुरी के पियक्कड़ पियक्कड़ सिंगर के बहुत सारा गाना आइल बा। हम इ सब गाना के ना बात करम, हम इ गाना के बात करम। काहे कि खेसारी भैया कहेलन तारीफ करता हूँ कि हमारे भोजपुरी के बेस्ट सिंगर हैं सिंगर। जब भोजपुरी के बेस्ट सिंगर के गाना आइल बा तो हमार वीडियो बनावे के फर्ज बनता नु। काहे कि हम ए गाना पर बात ना करम, इ गानवे हमारा नइखे बुझात। त का हाल बा भाई लो, हम हई दुनिया के कौशल रोस्टर। हम जब इ गानवा सुननी हा त लागत कि चुरा के गोले बड़न का दुनी। मगर ना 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 इ